कलिसमये त्वत्प्रसादप्रवृद्ध्या क्षिप्रं मुक्तिप्रधानीत्यभिरतो ऋषय तेषु मां सज्जयेता सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः श्रीकृष्णाय वयं नमः श्रीकृष्णाय वयं नमः। दशकं 36. Sandra. Who want to repeat today? I, ma'am. I will. 1 second. Radha. Shivali. Radhika. Sitara. Then 1 minute. Radha. I have written Varshini, Suma, Radha, Radhika, Srivalli, Sitara, Ramya, Saraswati aunty. Okay. Did anyone else give? Did I miss out? No. Varshini, Suma, Radha, Radhika, Srivalli, then Sitara, Ramya and Saraswati. Correct? Okay. Parashurama Charitam. For this, most even in Bhagavatam, when this Adhyayam comes, they won't give more explanation because it is violence and it is not a very soothing or very good story kind of. Lot of sadness, lot of violence. So detailed explanation I will not give. Parashurama, before Parashurama was born, Dattatreya, Bhagavan took avataram as Dattatreya. Atri Putrataya Puratvam Anusuyayam. Atri and Anusuya had a son called Dattatreya. Dattatreya was doing Jnana Bodham to everyone. While he was doing Jnana Bodham to everyone, one person called Kartya Veerarjuna. This person, Kartya Veerarjuna, what he does, he comes and he takes a varam from Dattatreya saying, nobody other than you can kill me. He thinks that Dattatreya will not take any avataram and he takes such kind of varam from Bhagavan, and then he says he will get Ashta Aishwaryam, everything, he will be stopless and he is immortal, all kind of varam he will take, and then he will start his and then he will go. After that, what happens? To do samharam of Kartya Veerarjuna, Bhagavan has to take avataram. So he takes avataram. What is Parashurama's mother and father's name? All these are very known. Jamadagni Renuka. Jamadagni Renuka Devi. Jamadagni and Renuka Devi have a son. They name him Rama. Ramo Nama Tadatmajeshvavaraja Pitro Radha Sammadam. Second stanza, last line. His name was Rama. Okay. That is first when he was born, he was called as Rama. After that, what happens? They say, some script says Renuka had an affair with a Gandharva. So Jamadagni will get angry at that time when he comes to know. But some script says that she was just attracted to him. So there is difference in this. So when Jamadagni comes to know what happens, he tells his sons. He has some 12 to 14 sons, I think. He tells his sons to behead Renuka. At that time, nobody will agree except again see Rama Pitru Bhakti. From here itself it starts. Only Parashurama will take and will behead his mother. Not only Renuka Devi, he will behead all the other children who did not listen to his father. So because of this, Jamadagni will see and he will feel sorrow and he will revive everyone. But Rama at that time he will ask Parashurama only. Rama that he still not got his name Parashu. And Rama at that time he will tell that you can revive everyone, but they should not remember that I had beheaded them.
You should revive them in such a condition. At that time when they were revived, they do not remember, they live happily. Then Kamadhenu comes to their house. From heaven they bring Kamadhenu to their house. Kamadhenu gives everything and they are all living happily. At that time Rama goes and he starts his meditation in that is by Aradhya Gauri Patim. Fourth stanza you can see. Prastayata Brugorgira Himagirau Aradhya Gauri Patim. He goes and he does Aradhanai to Shiva and Parvati. At that time he gets Parashu, his axe. At that time he is named as, the person who has axe is Parashurama. So he becomes Parashurama from fourth stanza. Okay. Then what happens? Suddenly what happens? This Kartya Veerarjuna, he was a little greedy. All kings who have Rajagunam more, they'll all be little greedy only. Kartya Veerarjuna, he will send his men to get the Kamadhenu. At that time what happened? They will all come and they will try to take that Kamadhenu. At that time what will happen? Jamadagni will try to stop them. That time they will kill Jamadagni and they will take the Kamadhenu. Kamadhenu will give more. It will give everything in excess. Seeing this, it could not bear. It starts giving out army to fight. At that time, there is a big battle. See, that is why I said violence. This is full of violence. At that time, there is a big battle between Kartya Veerarjuna and the armies that was given by Kamadhenu. There was a big battle. At that time, correctly, what happens? They try to take Kamadhenu away and they also try to take Kamadhenu's calf also. At that time, thinking that Kamadhenu, if it stops giving something, the calf will give them everything. Thinking that this greediness, everything is greedy. It is the same story where you can touch Midas touch, where everything you touch it will become gold. That greediness, because of greediness, they'll take. But what will happen when Parashurama gets to know? He will bring Shukracharya. The sixth stanza. Shukro jivita tata vakya chalita krodota sakya samam. What happens? Parashurama will get Shukracharya, because I told you already, Shukracharya knows Mrityunjaya Mantram. I told you in that Bali Mahatma also. He revived Bali Mahatma by Mrityunjaya Mantram. He revives, what's his name? Jamadagni. He revives Jamadagni by telling that Mrityunjaya Mantram. After that, what happens is, to take revenge, there is fight between Kartya Veerarjuna and Parashurama, where Kartya Veerarjuna later he will surrender himself, thinking this is Bhagavan, he'll come to know, and he will know that Dattatreya has taken another avataram and he is going to meet his end soon. That is why he will surrender himself. Even after all these, what will happen later on? There are one more Kshatriya, seeing that from the same line of Kartya Veerarjuna, one more Kshatriya king, what he will do? Still he will feel that he needs to take that Kamadhenu. What happened? He will come to Parashurama's house at that time. Again, what this time he really kills Jamadagni. Mrityunjaya Mantram works only once. So what happens? Renuka Devi holds him and cries in agony. Seeing his mother cry, Parashurama could not bear. He starts killing all the Kshatriya. This is why full of violence. He starts killing all the Kshatriya. It is said that he takes the blood of Kshatriyas and the bodies of Kshatriyas and he keeps it, and then he does Pitrukaryam to his father and all. So this is completely violence, Dashakam. So just because we have to learn it, we will learn it. Then later on, what will happen? He will cool down only. They say that he will cool down only after he sees Ramavataram, that is his reflection. Parashurama will cool down. Then he will save in the last he will save that Gokarna to Kerala border will be sinking. He will throw his axe and then he will save that. It will come up. When he throws his axe, it will come up. At that time he saves. That Kshetram even today is Parashurama Kshetram. So this is how Parashurama Charitram is. I will not give every stanza meaning because it is not a very appropriate thing to give meaning. So we will just read the Dashakam. First Varshini.
अत्रे पुत्रतया पुरा त्वम् अनसूयायां हि दत्ताभिदो लाइन 1 जातः शिष्यनिबन्धतन्द्रितमना स्वस्तश्चरन् कान्तया लाइन 2 दृष्टो भक्ततमेन हेहयमहि पालेन तस्मै वरान् लाइन 3 अष्टैश्वर्यमुखान् प्रदाय दधित स्वेनैव चान्ते वदम् लाइन 4 अत्रे पुत्रतया पुरा त्वम् अनसूयायां हि दत्ताभिदो जातः शिष्यनिबन्धतन्द्रितमना स्वस्तश्चरन् कान्तया दृष्टो भक्ततमेन हेहयमहि पालेन तस्मै वरान् अष्टैश्वर्यमुखान् प्रदाय ददित स्वेनैव चान्ते वदम् अत्रे पुत्रतया पुरान् अनसूय that is why अत्रे पुत्रतया पुरा त्वम् अनसूयायां हि दत्ताभिदो शिष्यनिबन्धतन्द्रितमना स्वस्तश्चरन् कान्तया दृष्टो भक्ततमेन हेहयमयि पालेन तस्मै वरान् अष्टैश्वर्यमुखान् प्रदाय ददित स्वेनैव चान्ते वदम्. Very good. After next stanza you have to add Sarvatra Govinda Nama Sankirtanam and Narayana 16 times. Okay. Satyam kartumatarjunasya च वरं तच्चत्रिमात्राणतं लाइन 1 ब्रह्मद्वेषितदाखिलं नृपकुलं हन्तुं च भूमेर्भरं लाइन 2 सञ्जातो तमदग्नितो भृगुकुले त्वं रेणुकायां हरे लाइन 3 रामो नाम तथात्मजेष्ववरज पित्रोरधा सम्मधम् लाइन 4 सर्वत्र गोविंद नाम संकीर्तनं गोविंद गोविंद नारायण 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 सत्यं कर्तुमतार्जुनस्य च वरं तच्चत्रिमात्रानतं ब्रह्मद्वेषितदाखिलं नृपकुलं हन्तुं च भूमेर्भरं सञ्जातो जमदग्नितो भृगुकुले त्वं रेणुकायां हरे रामो नाम तदात्मजेष्ववरज पित्रोरधा सम्मदम् सुमा सत्यं कर्तुमतार्जुनस्य च वरं तद्भक्तिमात्रानतं ब्रह्मद्वेषितदाखिलं नृपकुलं हन्तुं च पूर्णे वरं सञ्जातो जज्जमदग्नितो भृगुकुले त्वं रेणुकायां हरे रामो नाम ददात्मज्येष्ठवरजा पित्रोरदातं पदम् सत्यं once only once ಇಲ್ಲ ಸರ್ವತ್ರ ಹೇಳಿದ್ರೆ ಎಲ್ಲ ಟ್ವೈಸ್ ಹೇಳಬೇಕು ಅಂತ ಇಲ್ಲ ಒನ್ಸ್ ಅಷ್ಟೇ ಸರ್ವತ್ರ ಗೋವಿಂದ ನಾಮ ಸಂಕೀರ್ತನಂ ಗೋವಿಂದ ವೆರಿ ಗುಡ್ ಗೋವಿಂದ ವೆರಿ ಗುಡ್ ನೆಕ್ಸ್ಟ್ लब्धाम्नाय गणश्चतुर्दशवया गन्धर्वराजे मनाग् लाइन 1 आसक्तां किल मातरं प्रतिपितो क्रोधाकुलस्याज्ञया लाइन 2
ताताज्ञातिगसोदरै सममिमां चित्वात शान्तात् पितुः लाइन 3 तेषां जीवनयोगमापितवरम् माता च ते धात्वरान् लाइन 4 लब्धाम्नाय गणश्चतुर्दशभया गन्धर्वराजे मनान् आसक्तां किल मातरं प्रतिपितुः क्रोधाकुलस्याज्ञया ताताज्ञातिकसोदरै सममिमां चित्वात शान्तात् पितुः तेषां जीवनयोगमापितवरम् माता च ते दाद्वरान् राधा आंटी लब्धाम्नाय गणश्चतुर्दशवया गन्धर्वराजे मना आसक्तां किल मातरं प्रतिपितुः क्रोधाकुलस्याज्ञया ताताज्ञातिकसोदरै सममिमां चित्वात् शान्तात् पितुः तेषां जीवनयोगमापितवरं माता च ते दाद्वरान् वेरी गुड पित्रा मातृमुदेस्तवा हृतव्यद्धेनोर्निजाधाश्रमात् लाइन 1 प्रस्थायात भृगोर्गिरा हिमगिरौ आराध्य गौरीपतें लाइन 2 लब्ध्वा तत्परशुं तदुक्तदनुज चेदी महास्रादिकं लाइन 3 प्राप्तो मित्रमता कृतः व्रणमुनिं प्राप्याघमस्वाश्रमं लाइन 4 पित्रा मातृमुदे स्तवा हृतव्यद्धेनोर्निजादाश्रमात् प्रस्थायात भृगोर्गिरा हिमगिरौ आराध्य गौरीपतिं लब्ध्वा तत्परुषुं तदुक्तदनुज चेदी महास्रादिकं प्राप्तो मित्रमता कृतप्रणमुनिं प्राप्यागमस्वाश्रमं राधिका पित्रा मातृमुदे स्तवा कृतविया निजदाश्रमात् पित्रा मातृमुदे स्तवा कृतविया तेनोरि निजादाश्रमात् प्रस्थायात भृगोर्गिरा हिमगिरौ आराध्य गौरीपतिं लब्ध्वा तत्परशुं तदुक्तदनुजच्छेदि महासाधिकं प्राप्तो मित्रमता कृतः प्रणमुनिं प्राप्य गमश्राश्रमम् वेरी गुड नेक्स्ट आकेटोपगतोऽर्जुनः सुरघवी सम्प्राप्तसम्पत्कणै लाइन 1 त्वत्पित्रा परिपूजितः पुरगतो दुर्मन्त्रिवाचा पुनः लाइन 2 गां क्रेतुं सचिवं न्ययुङ्क्तकुधिया तेनापि रुन्दन्मुनि लाइन 3 प्राणक्षेपसरोषगोहतचमो चक्रेण वत्सो हृतः लाइन 4 आकेटोपगतोऽर्जुनः सुरगवे सम्प्राप्तसम्पत्कर्णै त्वत्पित्रा परिपूजितः परगतो दुर्मान्त्रिवाचा पुनः गां क्रेतुं सचिवं न्ययुङ्क्तकुधिया तेनापि रुन्दन्मुनिं प्राणक्षेपसरोषगोहतचमो चक्रेण वत्सो हृतः श्रीवल्ली आंटी आकेटोपगतोऽर्जुनः सुरगवी सम्प्राप्तसम्पद्गणैः प्रीता परिपूजितः पुरगतो दुर्मन्त्रिवाचा पुनः कां क्रेतु सचिवनैर्युक्तकुधिया
तेनाभिरुन्धन्मुनिः प्राणक्षेपसरोषगोमतं चमो चक्रेण वत्सो मृतः शुक्रो जीविततातवाक्यचलित क्रोधोतसख्या समं बिभ्रद्यातमहोदरोपनिहितं चापं कोटारं शरण् आरूढः सह वाहयन्त्रकरतं माहिष्मतीम् आविशन् वाग्भिर्वत्समधाशु शिक्षितिपतौ सम्प्रास्तुता सङ्गरम् शक्रो जीविततातवाक्यचलित क्रोधोतसख्या समं लाइन 1 बिभ्रद्यातमहोदरोपनिहितं चापं कोटारं शरण् लाइन 2 आरूढ सह वाहयन्त्रकरतं माहिष्मतीम् आविशन् लाइन 3 वाग्भिर्वत्समधाशु भिक्षितिपतौ सम्प्रास्तुता सङ्गरम् लाइन 4 सितारा शक्रो जीविततातवाक्यचलित क्रोधोतसख्या समं बिभ्रद्यातमहोदरोपनिहितं चापं कुटारं शरान् आरूढः सह वाहयन्तकरतं माहिष्मतीमाविशन् वाग्भिर्वत्समदाशु शिक्षितिपतौ सम्प्रास्तुता सङ्गरम् very good okay next पुत्राणामयुतेन सप्तदशभिः अक्षौहिणी remove the cha if cha is there remove cha अक्षौहिणीभिर्महा पुत्राणामयुतेन सप्तदशभिः अक्षौहिणीर्भीमहा सेना that is line 1 सेनानीभिरनेकमित्रनिवहै व्याजृम्भितायोधनः line 2 सद्यस्त्वत्ककुठारबाणविदलन् निःशेष सैन्योत्करो line 3 भीतिप्रतृतनष्टशिष्टतनय त्वामापतद्देहयः line 4 पुत्राणामयुतेन सप्तदशभिः अक्षौहिणीर्भीमहा सेनानीभिरनेकमित्रनिवहै व्याजृम्भितायोधनः सद्यस्त्वत्करकुटारबाणविदलन् निःशेष सैन्योत्करो भीतिप्रधृतनष्टशिष्टतनय त्वामापतद्देहयः रम्या म्यूट लग पुत्राणामयुतेन सप्तदशभिः अक्षौहिणीभिर्महा सेनानीभिरनेकमित्रनिवहै व्याजृम्भितायोधनः सत्यस्त्वत्ककुडारपाणविदलन् निःशेषसैन्योत्करो भीतिभृत्रुदनष्टशिष्टतनय त्वामापतद्देहयः नेक्स्ट लीलावारितनर्मदा लीलावारितनर्मदा जलवलङ्केशगर्वापः श्रीमद्बाहुसहस्रमुक्तबहु शस्त्रास्त्रं निरुन्दन्नमुं लाइन 2
चक्रे त्वय्यत वैष्णवेऽपि विपले भूत्वा हरिं त्वां मुदा लाइन 3 ध्यायन्तं चित्तसर्वदोषमवधीः सोगात् परं ते पदं लाइन 4 लीलावारितनर्मदा जलवलङ्केशगर्वापः श्रीमद्बाहुसहस्रमुक्तबहुशस्त्रास्त्रं निरुन्दन्नमुं चक्रे त्वय्यत वैष्णवेऽपि विपले बुद्ध्वा हरिं त्वामुदा ध्यायन्तं चित्तसर्वदोषमवधी सोगात् परं ते पदं सरस्वती आंटी लीलावारितनर्मदा जलवलल् अंके लीलावारितनर्मदा जलवलल् केशगर्भापः श्रीमद्बाहुसहस्रमुक्तबहु यस्त्रास्त्रं निरुन्दन्नमुं चक्रे त्वय्यत वैष्णवेऽपि विफले भूत्वा हरिं त्वां मुदा ध्यायन्तं चित्तसर्वदोषमवधि सोगात् परं ते पदम् सुपर भूयो मर्षितहेहयात्मजगणै ताते हते रेणुकां लाइन 1 आज्ञानां हृदयं निरीक्ष्य बहुशो घोरां प्रतिज्ञां वहन् लाइन 2 ध्यानानीतरतायुधस्त्वमकृता विप्रद्रुहक्षत्रियान् लाइन 3 धिक्चक्रेषु कुटारयन् विशिकयन् निक्षत्रियां मेदिनीं लाइन 4 भूयो मर्षितहेहयात्मजगणै ताते हते रेणुकाम् आज्ञानं हृदयं निरीक्ष्य बहुशो घोरां प्रतिज्ञां वहन् ध्यानानीतरतायुधस्त्वमकृता विप्रद्रुहक्षत्रियान् दिक्चक्रेषु कुटारयन् विशिखयन् निक्षत्रियां मेदिनीं वर्षिणी योमर्षितहृदयात्मज गणैस्ताते हते रेणुका आज्ञानां हृदयं निरीक्ष्य बहुशो घोरां प्रतिज्ञां वहन् ज्ञानानीतरथायुधस्त्वमकृता विप्रद्रुहक्षत्रियान् दिक्षच्युकेषु कुठारयन् वेरी गुड तातो जीवनकृन्नृपालककुलं त्रिसप्तकृत्वोज्जयन् लाइन 1 सन्तर्प्यात् समन्तपञ्चकमहा रक्तहृदौ गे पित्रोन् लाइन 2 यज्ञेक्ष्मामपि काश्यपादिषु दिशन् साल्वेन युध्यन् पुनः लाइन 3 कृष्णो मुं निहनिष्यतीति शमितो युद्धात् कुमारैर्भवान् लाइन 4 तातो जीवनकृन्नृपालककुलं त्रिसप्तकृत्वोज्जयन् सन्तर्प्यात् समन्तपञ्चकमहा रक्तहृदौ गे पितॄन्
यज्ञेक्ष्मामपि काश्यपादिषु दिशन् साल्वेन युत्यन् पुनः कृष्णो मुं निहनिष्यतीति शमितो युक्तात् कुमारैर्भवान्. सुमा. आतो जीवन कृण्णुपालककुलम् त्रिसप्तकृत्वो जयन् सन्धप्यात समन्त पङ्कजमः रक्तौ रुदौ गे पितॄन् यज्ञेक्षामपि काश्यपादिषु दिशन् साल्वेन युद्धन् पुनः कृष्णो मुं निहनिष्यतीति शमितो युद्धात् कुमारैर्भवान्. Very good. 11th. न्यस्यास्त्राणि महेन्द्रभूभृति तपस् तन्वन् पुनर्मज्जितां. Line 1. गोकर्णावधिसागरेण धरणीं दृष्ट्वार्तितस्तापसै. Line 2. ध्यातेष्वासधृतानलास्त्रचकितं सिन्धुं स्रुवक्षेपणात्. Line 3. उत्सार्यो धृतकेरळो भृगुपते वातेश संरक्ष माम्. Line 4 2 times. Yes.